अथ गङ्गादशहरा स्तोत्रम्। ब्रह्मोवाच नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थाणुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमो नमः। संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः। परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे देवि पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेः त्वयि गङ्गेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः। दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते। इमं विस्तवं गृहेयस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत्। नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता। संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुता। तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः। यः पठेत् दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गङ्गां सम्पूज्य यत्नतः। पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं यथा गौरी तथा गङ्गा तस्मात् गौर्यास्तु पूजने। विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गङ्गा प्रपूजने। यथा शिवस्तथा विष्णुर्
यथा विष्णुरुमा तथा उमा यथा तथा गंगा चतुरूपन्न भिद्यते। विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा गंगा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधीस्तु स रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः। अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः। असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्याच्चतुर्विधं परद्रव्येष्वभिध्यानं मनसानिष्टचिन्तनं वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम्। एतानि दश पापानि हरत्वं मम जाह्नवी दशपापहरायस्मात् तस्मात् दशहरा स्मृता। एतैर्दशविधः पापैः कोटिजन्मसमुद्भवैः मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा। दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितॄन् पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता। ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गंगायै नारायण्यै रेवत्यै शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः गरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषेरवौ दशयोगे च यः स्नात्वा सर्वपापैः प्रमुच्यते। ब्रह्मोवाच नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां विषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थाणुजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमो नमः। संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः। पापारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै
दक्षायै ते नमो नमः। परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे देवि पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेः त्वयि गंगेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गंगे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः। दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते। इमं विस्तवं गृहेयस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत्। नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता। संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुता। तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गंगाजले स्थितः। यः पठेत् दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गंगां सम्पूज्य यत्नतः। पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं। यथा गौरी तथा गंगा तस्मात् गौर्यास्तु पूजने। विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गंगा प्रपूजने। यथा शिवस्तथा विष्णुर्यथा विष्णुरुमा तथा उमा यथा तथा गंगा चतुरूपन्न भिद्यते। विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा। गंगा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधीस्तु स। रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः। अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः। परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं। पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः। असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्याच्चतुर्विधं। परद्रव्येष्वभिध्यानं मनसा निष्ठचिन्तनं। वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम्। एतानि दश पापानि हरत्वं मम जाह्नवी। दश पापहरायस्मात् तस्मात् दशहरा स्मृता। एतैर्दशविधः पापैः कोटिजन्म समुद्भवैः। मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा। दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितॄन्पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता। ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गंगायै नारायण्यै रेवत्यै। शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः। गरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषेरवौ। दशयोगे च यः स्नात्वा सर्वपापैः प्रमुच्यते। ब्रह्मोवाच नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां विषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थाणुजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमो नमः। संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये।
भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुभृशायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः। परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे देवि पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेः त्वयि गङ्गेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः। दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते। इमं विस्तवं गृहेयस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत्। नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता। संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुता। तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः। यः पठेद्दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गङ्गां सम्पूज्य यत्नतः। पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं यथा गौरी तथा गङ्गा तस्मात् गौर्यास्तु पूजने। विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गङ्गा प्रपूजने। यथा शिवस्तथा विष्णुर्यथा विष्णुरुमा तथा उमा यथा तथा गङ्गा चतुरूपन्न भिद्यते। विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा गङ्गा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधीस्तु स। रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः। अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः। परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं। पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः। असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्याच्चतुर्विधं। परद्रव्येष्वभिध्यानं मनसानिष्टचिन्तनं। वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम्। एतानि दश पापानि
हरत्वं मम जाह्नवी दश पापहरायस्मात् तस्मात् दशहरा स्मृता एतैर्दशविधः पापैः कोटिजन्म समुद्भवैः मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितृनत्पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता। ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गङ्गायै नारायण्यै रेवत्यै शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः गरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषेरवौ दशयोगे च यः स्नात्वा सर्वपापैः प्रमुच्यते। ब्रह्मोवाच नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां विषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थाणुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमो नमः। संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः। पापारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितज्ञै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः। परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे देवि पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेः त्वयि गङ्गेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते।
इमं विस्तवं गृहेयस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत् नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुता तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः यः पठेत् दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गङ्गां सम्पूज्य यत्नतः पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं यथा गौरी तथा गङ्गा तस्मात् गौर्यास्तु पूजने विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गङ्गा प्रपूजने यथा शिवस्तथा विष्णुर्यथा विष्णुरुमा तथा उमा यथा तथा गङ्गा चतुरूपन्न भिद्यते विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा गङ्गा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधीस्तु स रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्याच्चतुर्विधं परद्रव्येष्वभिध्यानं मनसानिष्टचिन्तनं वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम् एतानि दश पापानि हरत्वं मम जाह्नवी दशपापहरा यस्मात् तस्मात् दशहरा स्मृता एतैर्दशविधः पापैः कोटिजन्मसमुद्भवैः मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितॄनत्पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गङ्गायै नारायण्यै रेवत्यै शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः गरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषैरवौ दशयोगे च यः स्नात्वा सर्वपापैः प्रमुच्यते ब्रह्मोवाच नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां विषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते स्थाणुजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमो नमः संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः
पृथव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः। परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे देवि पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेः त्वयि गङ्गेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः। दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते। इमं विस्तवं गृहेयस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत्। नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता। संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुता। तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः। यः पठेद्दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गङ्गां सम्पूज्य यत्नतः। पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं यथा गौरी तथा गङ्गा तस्मात् गौर्यास्तु पूजने। विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गङ्गा प्रपूजने। यथा शिवस्तथा विष्णुर्यथा विष्णुरुमा तथा उमा यथा तथा गङ्गा चतुरूपन्न भिद्यते। विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा गङ्गा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधीस्तु स। रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः। अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः। परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं। पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः। असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्याच्चतुर्विधं। परद्रव्येष्वभिध्यानं मनसानिष्टचिन्तनं। वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम्। एतानि दश पापानि हरत्वं मम जाह्नवी। दश पापहरा यस्मात् तस्मात् दशहरा स्मृता। एतैर्दशविधः पापैः कोटिजन्मसमुद्भवैः। मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा। दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितॄनत्पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता। ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गङ्गायै नारायण्यै रेवत्यै। शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः। गरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषेरवौ। दशयोगे च यः स्नात्वा
सर्वपापैः प्रमुच्यते। ब्रह्मोवाच नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थाणुजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमो नमः। संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुभृशायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः। परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे देवि पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेः त्वयि गङ्गेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः। दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते। इमं विस्तवं गृहेयस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत्। नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता। संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुता। तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः। यः पठेत् दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गङ्गां सम्पूज्य यत्नतः। पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं यथा गौरी तथा गङ्गा तस्मात् गौर्यास्तु पूजने। विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गङ्गा प्रपूजने। यथा शिवस्तथा विष्णुर्यथा विष्णुरुमा तथा
उमा यथा तथा गंगा चतुरूपन्न भिद्यते। विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा गंगा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधिस्तु स रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः। अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्याच्चतुर्विधं परद्रव्येष्वभिध्यानं मनसानिष्टचिन्तनं वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम् एतानि दश पापानि हरत्वं मम जाह्नवी। दश पापहरायस्मात् तस्मात् दशहरा स्मृता एतैर्दशविधः पापैः कोटिजन्म समुद्भवैः। मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितॄन्पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता। ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गंगायै नारायण्यै रेवत्यै शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः गरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषैरवौ दशयोगे च यः स्नात्वा सर्वपापैः प्रमुच्यते। ब्रह्मोवाच नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्मामूर्त्यै नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां विषज्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थाणुजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमो नमः। संसारविषनाहिन्यै जीवनायै नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमो नमः। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहूताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै नारायण्यै नमो नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमो नमः। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथव्यै शिवामृतायै च सुभृशायै नमो नमः। परापरशताढ्यायै वरदायै नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमो नमः। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उस्रायै सुखदोग्ध्यै च सञ्जीविन्यै नमो नमः। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणि नमोऽस्तु ते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः।
परात्परतरे तुभ्यं नमस्ते मोक्षदे सदा। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे देवि पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेः त्वयि गंगेस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वं गां गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं हि नारायणः परः। गंगे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठति स्तोत्रं भक्त्या नित्यं नरोऽपि यः शृणुयात् श्रद्धया युक्तः कायवाक्चित्तसम्भवैः। दशधा संस्थितैर्दोषैः सर्वैरेव प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रेत्य ब्रह्मणि लीयते। इमं विस्तवं गृहे यस्तु लेखयित्वा विनिक्षिपेत्। नाग्निचोरभयं तत्र पापेभ्यपि भयं नहि। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशमी हस्तसंयुता। संहरेत् त्रिविधं पापं बुधवारेण संयुता। तस्यां दशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः। यः पठेत् दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः सोऽपि तत्फलमाप्नोति गङ्गां सम्पूज्य यत्नतः। पूर्वोक्तेन विधानेन यत्फलं सम्प्रकीर्तितं। यथा गौरी तथा गङ्गा तस्मात् गौर्यास्तु पूजने। विधिर्यो विहितः सम्यक् सोऽपि गङ्गा प्रपूजने। यथा शिवस्तथा विष्णुर्यथा विष्णुरुमा तथा उमा यथा तथा गङ्गा चतुरूपन्न भिद्यते। विष्णुरुद्रान्तरं यच्च श्रीगौर्योरन्तरं यथा गङ्गा गौर्यन्तरं चापि यो ब्रूते मूढधीस्तु स। रौरवादिषु घोरेषु नरकेषु पतत्यधः। अदत्तानामुपादानं हिंसा चैवाविधानतः। परदारोपसेवा च कायिकं त्रिविधं स्मृतं। पारुष्यमनृतं चैव पैशून्यं चापि सर्वशः। असम्बद्धप्रलापश्च वाङ्मयं स्यात् चतुर्विधं। परद्रव्येष्वभिध्यानं मनसानिष्टचिन्तनं। वितथाभिनिवेशश्च मानसं त्रिविधं स्मृतम्। एतानि दश पापानि हरत्वं मम जाह्नवी। दश पापहरायस्मात् तस्मात् दशहरा स्मृता। एतैर्दशविधः पापैः कोटिजन्मसमुद्भवैः। मुञ्चते नात्र सन्देहो ब्रह्मणो वचनं यथा। दशत्रिंशच्छूतान् सर्वान् पितॄन्पितामहान् उद्धरत्येव संसारान् मन्त्रेणानेन पूजिता। ॐ नमो भगवत्यै दशपापहरायै गङ्गायै नारायण्यै रेवत्यै। शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूपिण्यै नन्दिन्यै ते नमो नमः। ज्येष्ठे मासि सिते पक्षे दशम्यां बुधहस्तयोः। घरानन्दे व्यतिपाते कन्याचन्द्रे वृषैरवौ। दशयोगे च यः स्नात्वा सर्वपापैः प्रमुच्यते। श्रीस्कन्दमहापुराणे एकाशीतिसाहस्र्यां संहितायां तृतीये काशीखण्डे धर्माब्धिस्था श्रीगङ्गादशहरास्तोत्रं गङ्गार्पणमस्तु। ॐ श्रीगङ्गायै नमः।